शांत मना कला और होरमर ख़न्नन मिंख़ा और अक्कुन अनादि प्रार्थना ननोत। धरम, हे सत धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, मानिम निंग्है मया अकय रई। नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बीनको, चंदो, मन्ने मास, सन्नी कोहा, जिया जंतुन, हे मनवारिन सिरजन ननर की पोसा परदा लगदी। हे सत धर्मे, एम इन्ना रिबन मया गही 21 दिन गही उपवास बेड़ा नू, उल्ला नू, निंग्है तिंगका उल्ला दव लेखा खुशी खुशी एम चाली नू एड़पा भितरे सरना झंडा गड़ार की निंग्है आशीर्वाद, निंग्है दोवा ख़क्खरा गे एम मानिम सचमुच इन्ना निंग्है किरपा, निंग्है दव लेखा विचार, निंग्है दव लेखा आशीर्वाद इन्नन्ता बेड़ा नू एम प्रार्थना सभा उइय्यर की निंग्है नामे नना लगदम। हे सत धर्मे, एम्है सोच विचार, एम्है पुकार घोखनन और अख़दरनन मेनय और रिबन मया गे दव लेखा शक्ति, शक्ति, निंग्है शक्ति, धर्मेस गही शक्ति, चाला गही शक्ति, पुरखर गही आशीर्वाद, पचवा आलर गही आशीर्वाद, एम अक्कुन डाड़ी गोबिन्ती अम्मे ओन्दरकम और अक्कुन प्रार्थना ननर की धरती गही पूजा ननोम और भजन नन्ते नन्ते सरना झंडन स्थापित ननोम। पहान पुजार बाबा गही अगुवाई ती हे चाला आयो, हे चाला आयो, रिबन मया गे दव लेखा शक्ति चिके, ताकि होरमा कुँड़ुख़ आलारिन समटा खेमचा ओंगो अन्ने शक्ति चिअय। हे सत धर्मे, एम नदाम आल ख़द्दम गही बिनतिन मेना, एम मइय्याँ एख़ मना, सहाय मना, सहाय मना, सहाय मना। गोड़ लग्गा चिआ।